सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल में अंतिम चरण के आठवां चुनाव आज। बिहार में न लगावल जायत लॉकडाउन, बाकी सांझ 6 बजे से सवेरे 6 बजे तक रहत कर्फ्यू। जरूरी सामान छोड़ के बाकी दुकान दौरी 4 बजे सांझ के बाद बंद हो जात। शादी ब्याह में अब 50 से बेसी आदमी शिरकत न करतन। श्राद्ध कर्म में बेसी से बेसी 20 लोग रहतन। कार्यालय में अब उपस्थिति 33% से घसा के 25% कर देवल गेल। धारा 144 भी जरूरत के अनुसार लगावल जाए। कोरोना से मौत होवे पर ओकर दाह संस्कार के खर्च बिहार सरकार उठाए तक। देश में 24 घंटा में 3,53,178 कोरोना के मरीज भेटैलन। अपन बिहार में रिकॉर्ड 24 घंटा में 13,374 मरीज भेटैलन। अपन देश में पिछलका 24 घंटा में 3,278 मरीज के मौत होल त अपन राज्य में 84 कोरोना संक्रमित के मौत के खबर है। एसके पुरी थाना के आनंदपुरी में छापा मार के 60 गो ऑक्सीजन के सिलेंडर बरामद कर गए। औरंगाबाद सदर अस्पताल में एगो आदमी के मौत के बाद लोग डॉक्टर के कैलन पिटाई। इतने न ऊ डॉक्टर के घंटों बंधक बना के रखलन। दिल्ली हाई कोर्ट करलक है सख्त टिप्पणी। ऊ कहल ऐसन लग रहा है कि सरकार चाह है कि लोग मरैत रहथन। 1 मई से 18 बच्छर से ऊपरे वाला के टीकाकरण पर लग सका है ग्रहण। बिहार में तो कोविड पोर्टल क्रैश होवे से कितने युवा के निबंधन भी न हो सका। 15 मई तक स्पेशल ट्रेन कैकन गो रद्द हो सका है। उत्तर प्रदेश में पंचायत चुनाव में ड्यूटी करे वालन 135 शिक्षक के अबले मौत हो चुकल है। कल देश के पूर्वोत्तर राज्य में भूकंप आयल। अपन राज्य के कैकन जिला में भूकंप के झटका महसूस कैल गेल। पुनपुन थाना के अल्लाउद्दीन चक गांव में झोपड़ी में आग लगे से छोट छोट 4 गो लैकन के जर के मौत हो गेल। ओकर माय घर में ताला लगा के कटनी करे गेल हल। मिर्जापुर में मकान के छत गिरे से एक्के परिवार के 5 आदमी के दर्दनाक मौत हो गलक। जलवायु परिवर्तन से महासागरीय धारा में आ रहल है लगतरीय तेजी, जे निमन संकेत न है। कोरोना काल में दुनिया के सबला सुरक्षित देश सिंगापुर है, ऐसा मानल जा रहा है। फारस के खाड़ी में अमेरिकी युद्धपोत ईरान के जहाज पर कैलन फायरिंग। गया के वजीरगंज में बिजली के तार गिरे से 60 बीघा में लगल गेहूं के फसल जर के राख हो गए। आती महादलित टोला में 18 गो घर में आग लगे के भी खबर है। मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में कल 4 गो कोरोना संक्रमित के साथे 14 आदमी के मौत के खबर है। गया जी में 24 घंटा में भेटैलन 846 कोरोना संक्रमित मरीज। शेरघाटी अनुमंडलीय अस्पताल में आमस प्रखंड के बड़की चिलमी के रहे वाला कोरोना मरीज के फर्श पर छोड़ के उनकर घरे वालन भाग गलन। डोभी प्रखंड के कोठवारा, सोनबरसा, सेवईचक, टणवा गांव में खेत में लगल मकई के फसल के टिड्डी सभे चट कर रहा है। Mannu India public school Bhaluhar Banke बाजार के प्राचार्य राजीव कुमार के कोरोना से मौत के खबर है। और अब कुछ खेल के समाचार। कल खेलल गेल आईपीएल के एगो मैच में चेन्नई सुपर किंग्स सनराइजर्स हैदराबाद के 7 विकेट से हरा दिलक। उन्हें सनराइजर हैदराबाद के कप्तान डेविड वार्नर आईपीएल में 10,000 रन पूरा कैलन। साथे साथे वो रिकॉर्ड 50 गो अर्धशतक भी बनौलन। महिला T20 अब संभव न लग रहा है। उड़ान बंद होवे से दूती आउ हिमा समेत कैकन क्वालिफाइंग के सपना टूट गेलक। अब दिल्ली में न दुबई में करावल जाए एशियाई मुक्केबाजी चैंपियनशिप। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम अजबे करबटिया ले रहा है, तापमान धीरे धीरे ऊपरे चढ़ रहा है, कहूँ कहूँ आंधी तूफान भी आ रहा है, आसमान में बदरी भी रही थे। मौसम के बदलाव से बचथिन, कोरोना से बचे मुँह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अला पर निमन से हाथ साबुन से धोथिन। और हाँ, अब ले टीका न लेथिन है तो टीका जरूर से लेथिन। 18 बच्चर से ऊपर वालन के 1 तारीख से टीका दिल जाए। एक बार फिर से अपने सभी के चली चली भूलेटन काका के राम राम।